राम राम, जय जोहार। परम पूज्य गुरुदेव के लेखनी जन्म शताब्दी पुस्तक माला 6 के दूसरा दिन म धर्म अउ अध्यात्म के असली भाव परम पूज्य बतात हे। धर्म अउ अध्यात्म मनखे के जिनगी के मजबूत खंभा हे। भगवान पूजा ले नइ, करम ले खुश होथे। करम ला बने रखव, दूसर के सुख दुख ला अपन समझव, इही सच्चा धरम हे। हर मानुष में श्रेष्ठ सोच जागही, तभे युग निर्माण होही। आज विचार दूषित होवत हे अउ सही गलत म मानुष उलझ गे हे। तब विवेक प्रज्ञा सन परखना जरूरी हे अउ आत्मनिर्माण ले ही समाज ऊंचा उठही। तब आवव, का का खाई हे तेला पाठथन गुरु सानिध्य म। अउ पूरा स्वाध्याय लिंक श्री प्रिया काउंसलिंग चैनल ले आप मन तक पहुंच जाही। लिंक कमेंट म साझा हे। जय जोहार। सब्सक्राइब करे ला झन भुलाहू अउ चैनल ला अपन मया दुलार जरूर देहू।